चाला आयो। हे चाला आयो। हे चाला आयो। हे चाला आयो। एंगा गे। एंगा गे। शांति। शांति। चिआ। चिआ। और। और। एंग्है। एंग्है। एड़पा। एड़पा। परिवार ता। परिवार ता। ओन्टा ओन्टा। ओन्टा ओन्टा। आलर गे। आलर गे। शांति। शांति। चिआ। चिआ। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो। शांति ची चाला आयो। ईरके एन्दरा नना रई नमा गे, अम्मे तुन्दना रई। एन्दरा नना रई? अम्मे चिअना रई। अम्मे चिअना रई, अबरी बअना रई कि हे चाला आयो, अम्मे एकासे होरमर गही प्यास बुझबी अन्नेम एंग्है मइय्याँ स्वभाव बढ़िया चिआ, एंग्है कत्था बढ़िया बढ़िया उरखना चाही, ताकि एंग्है कत्थन मेनर की एंग्है एड़पन ता आलर सुख से रओर, एंग्है कत्थन मेनर की एंग्है ख़द्दर आज्ञाकारी मनोर, एंग्है कत्था नू बढ़िया बढ़िया चीज सजा प्राकृतिक गही अनुसार, है ना? एरके निम्है कत्था बढ़िया मना हेलरो, निम्है एड़पा एकदम सुधार मना हेलरो, बिगड़रका आलर हूँ सुधार मना हेलरो। से ले कत्थन होरमर गे। हाँ, हाँ। हाँ, हाँ, और काना रई। ताकि जय धरम। जय धरम। तो समझरकर अदिन? तो फिर अम्मे चिच्चकर, अम्मे चिच्चका के बाद नू फिर अने तीन टिपा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन टिपा सिंदूर लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। फिर सिंदरी चिच्चकर नीम, है ना? फिर सिंदरी चिअना रई, इदिन पाड़र की नमा गे सिंदरी चिअना रई। जब सिंदरी चिओर अबरी बअनर की हे चाला आयो, हे सत धर्मे, हे आदिशक्ति, जितना भी तंत्र मंत्र जादू टोना जिनकी में उल्टा सीधा नंजकन होरमिन तरकुटी नना, एकदम तुरंत तरकुटी मनो कालो। ठीक रई, बहुत जल्दी मनो कालो। ई भजन पाड़ते भी नंदत से। अदी के बाद नू शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। तीन मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। फिर तिख़िल चिअना रई, है ना? फिर नना रई तिख़िल चिअना रई, अब तिख़िल चिअना के बाद मन के हे चाला आयो, हे आदिशक्ति, नीन एमन अमीर लेखा उइया, एमा गे धन दौलत की बढ़ोतरी नना, बरकत नना, एम्है एड़पा नू इकला भी धन दौलत की कमी मल मन्ना ची, सुख संपत्ति से, धन दौलत से निंदा चिआ, है ना? अदी के बाद नू फिर तिख़िल के बाद नू अम्मे चिअना रई। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो। शांति ची चाला आयो एमा। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। शांति चिआ पुरखर। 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 हे पुरखर, हे पुरखर, एड़पा नू, एड़पा नू, शांति, शांति, चिआ, चिआ, निम्है, निम्है, नामे, नामे, ननर की, ननर की, अम्मे, अम्मे, चिआ, चिआ, लगदम, लगदम, शांति, शांति, चिआ, चिआ। और नेखा एड़पन जादे दुख तकलीफ मनी मला, कम से कम आर 11 बार लगभग बाके, शांति चिआ पुरखर बार के। तो पुरखर की जो गड़बड़ सड़बड़ रई मला, आर पुरखर निंग्है मइय्याँ आशीर्वाद चिआ हेलरोर। ने एड़पा जैसे दुख तकलीफ मल भोंगा लगी आर, है ना? ईद मंजा केरा, अदि के बाद नू निमा गे अगर शक्ति नन्ना रई अपने से, तेंगा चिआलदन। शक्ति नन्ना रई तो अस्ता तीखला नुम निमा गे चोदना रई। जैसे कि आस हूँ पोल्लोस बरआ, एम हूँ बरआ बअदत, निम्है एड़पन निमा गे अपने शक्ति नन्ना रई। नन्दर नीम? हाँ। नन्दर मला? नन्दर मला? हाँ। तेंगना जरूरत मल्ला? है ना? अगर बलनर। हाँ, अगर अस्ता तीखलन और हल्का अस्ता ख़ज्जिन चोदार की निमा गे आ तीखलन मिलबाना चिअना रई। एन्देर नन्ना रई? मिलबाना चिअना रई। अपने से नन्ना रई, ठीक ना? और अदि के बाद नू हल्का हल्का ख़ेक्खन आने चलबार की गोहरारना रई कि हे चाला आयो, हे सद्धर्मे, हे आदिशक्ति, ई तीखलन निंग्है नामे तुरु एन शक्ति नना लगदन, निंग्है नामे तुरु एन चार्ज नना लगदन, है ना? यह शक्ति चिआ, निंग्है पूरा शक्ति चिआ और तुरंत शक्ति चिआ, ताकि एन एड़पा नू, चाली नू, मेसगा नू, चिटो नू, अबरी शैतानी शक्ति हुरमी तरकुटी मन्ना चाहिए, ठीक रई? आद बढ़िया से जितना बढ़िया गोहरारो, अमदा निम्है तीखिल नू आ चाला आयो गही शक्ति बरओ कालो। अदि के बाद नू अम्मेन जे रई, अदिन अम्मेन हूँ निम्है गे चार्ज नन्ना रई, अबरी बअना रई कि हे चाला आयो एम इदिन अम्मेन चार्ज नना लगदम, और ई अम्मेन ओन्नोम होले शरीर ता जितना दुख तकलीफ रई हुरमी खतम मन्ना चाहिए। फिर एड़पन बरअर की नीम छिटा चिआ, है ना? और लगे ख़ोख़न और तिंगुम एंगा और ओन्टा प्रोग्राम काना रई, तो लगे ओन्टा और ओन्टा भजन। हाँ, और ओन्टा। लगे जय धरम। जय धरम। अनादि मने का दुनिया।